अरे रोआ परी रोआ परी परी पर रहे जवा हो। कितना सुंदर गीत लिखले बानी कि बेटी के बाप कहल कि जखमी जीते पर भागी अरे बनी जानी बाप के बुझी मजबूरी गोलू गोलू गरीब एगो बाप के आज यदि ना मनबो हां कि रोआ परी परी रोआ परी रोआ परी गरीब पर रहे जवा हो। ये रोआ परी अब बैठ के सुनी सब है पैसा का करब हम पैसा दे के इनकम टैक्स के छापा परवाई बैठी जा पुलिस घरे पहुंचता सुमेश जी आशीर्वाद कि रोआ परी अरे कोरी पर रहे जवा हो रहे जवा कले रुपया खाते ओकर इज्जतिए बर्बाद करत रे ओही घरी लड़की के बाप कहले बाड़ो का कि बेटी दिहनी अरे गाड़ी के करे अदहे जवा अब कले समझी काहे कि अपना लड़की के हां पेट कटी पढ़वनी कॉलेज जवा हो कटी पढ़वनी कॉलेज जवा हो जवा अब कले समझी लेकिन झूठ ना कहेंगे ना हमारा आरा जिला के पूरा बिहार के सही बात बहिनिया तेज होली सो कि जिन जना तिलक मंगले बड़े हां आउ जब जो है लेकिन तनी चाय कॉफी बना के ले आवो हां तो ठीक बात कहेले सो का रोटी भात पकाई बनाई रोटी भात पकाई नहीं मांजो पर बनवा काहे अरे दहेज देख के न ले बानी हर के सजना जितना आदमी में लइका होता रे सब हाली हां सही बात काहे खातिर उसतरे सो काहे खातिर कि 10 भर के सिगरी चाहिए हां 20 लाख रुपया हां एगो बुलेट जरूर चाहिए हां तो लड़की कहते कि जौन है बुलेट चमकावत और रील बनावत और हां ये हमारे बाबूजी खेत बेच के दिहले बड़े आ तहरा चाय चाहिए अरे पप्पे हमर दिहले आवे जाए के साधना पप्पे हमर दिहले आवे जाए के साधना दहेज दे के कि न हर के सजना अगर माई बहन के गीत अच्छा लागत है तो एगो ताली बजा के आशीर्वाद दे दी सब काहे कि हम पढ़ाई छोड़ के हां आ गायकी के क्षेत्र में उतरल बानी सही बात नौजवान खुश रही हैं इसे कि लोग कैसन ऐसन गीत से मतलब बाना ई लोग खातिर जतने हम आज के डेट के गीत गाई ए लोग खुश होई अभी लोग खातिर हम गाई कि होई जाला जिंदगी बाबा बेचारे हो दिलवा टूटा लेकिन खास करके आज के डेट में अगर हमारे भाई बहन खुश हो गई लोग
सही तो बात। जीवन सफल बा। हाँ जी बाप अपना समधी जी से कहले कि सुनी सुनी कि रौरा 2 लाख रुपए खातिर इज्जत खराब करतनी। हाँ रौरा के अनमोल चीज देल बन का पोसल पिजरवा के उड़वनी चिरैया पोसल पिजरवा के उड़वनी चिरैया चिड़ैया अब जनी मांगी कुछ अरे परतानी पैया जतना जुड़ल बनल सब दे देनी दे देनी अरे पंखा खुलल टीवी को करे जवा हो पंखा खुलल टीवी को करे जवा हो पंखा खुलल टीवी को करे जवा हो जवा अब कले भैया देखिए गीत के लिखले बानी ये शख्स का एक बार जोरदार ताली रहे सबके बजावे के पड़ी जख्मी जितेंद्र यादव जी हम बहुत गीत लिखनी जना में इहो शामिल बा तोहरा मोहब्बत में जिंदगी खराब हो गई सैया जाड़ा में अरे गवना करैती रजाई अरे कमैती चाहे अरे चुप हो खठारा जनी लोरावा छोड़ी दो आचरा अभी एक और गीत राजा जी के सुनले बानी कि आज राजा जी के कोरवे अभी हम बेटी के ऊपर जौन गीत गावतनी आ लोक गीत भी गाई तरुरा सभी बैठ के सुन सकतनी कि सानू पांडे जी उत्तर प्रदेश पुलिस के जवान बानी बाकी ये सब नोट जल्दी दे के हमारे के गावे दिहल जाए हाँ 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 कि जख्मी जितेंद्र भागी बनी जनी अरे रोआ परी पर रहे जवा हो कितना सुंदर गीत लिखले बानी कि बेटी के बाप कहल कि जख्मी जितेंद्र भागी अरे बनी जानी बाप के बुझी मजबूरी गोलू बोलू गरीब एगो बाप के आज यदि ना मनबो हाँ कि रोआ परी बोली रोआ परी रोआ परी गरीब पर रहे जवा हो कि रोआ परी जय हो जय हो अब बैठ के सुनी सब है पैसा का करब हम पैसा तक इनकम टैक्स के छापा परवाई हाँ जी बैठी जा एहे तेरे रोज पुलिस घरे पहुंचता सुमेश जी आशीर्वाद करते कि रोआ परी अरे कोरी पर रहे जवा हो हे जवा अब कले समझी जी